ꯃꯌꯥꯝ ꯈꯣꯏ ꯈ꯭ꯋꯥꯏꯗꯒꯤ ꯍꯥꯎꯕ ꯍꯩꯖꯥꯡꯅꯤ ꯍꯥꯏꯕ ꯉꯥꯇꯣꯏ ꯊꯣꯡꯕꯅꯤ ꯃꯌꯥꯝ ꯂꯣꯏꯐꯥꯎ ꯌꯦꯡꯕꯤꯌꯨ ꯑꯗꯣ ꯃꯌꯥꯝ ꯉꯁꯤꯁꯨ ꯑꯩ ꯔꯦꯁꯤꯄꯤ ꯑꯃ ꯄꯨꯗꯨꯅ ꯂꯥꯛꯑꯦ ꯉꯁꯤꯁꯦ ꯉꯥꯇꯣꯏ ꯑꯣꯏꯅ ꯊꯣꯡꯗꯣꯏꯅꯦ ꯍꯥꯏꯕ ꯁꯨꯝ ꯍꯩꯕ ꯍꯩꯇꯕ ꯑꯩꯒꯤ ꯁ꯭ꯇꯥꯏꯜꯗ ꯑꯩꯅ ꯈꯪꯖꯕꯗꯣ ꯃꯌꯥꯝ ꯁꯣꯏꯈꯤꯕ ꯌꯥꯎꯁꯨ ꯉꯥꯛꯄꯤꯌꯨ ꯃꯌꯥꯝꯁꯤꯒ ꯂꯣꯏꯅ ꯃꯆꯪꯁꯤꯡꯁꯦ ꯂꯩꯔꯦ ꯍꯥꯏꯕ ꯁꯤꯒꯁꯦ ꯑꯂꯨ ꯂꯩꯔꯦ ꯁꯤꯒ ꯂꯣꯏꯅ ꯇꯤꯜꯍꯧ ꯂꯩꯔꯦ ꯁꯤꯒ ꯆꯅꯝ ꯁꯤꯒꯅ ꯁꯤꯡ ꯂꯩꯔꯦ ꯑꯩꯅ ꯌꯣꯡꯆꯥꯛ ꯈꯔ ꯀꯩꯅꯣ ꯇꯧ ꯊꯝꯕ ꯇꯤꯡꯅ ꯊꯝꯕ ꯁꯤꯁꯨ ꯂꯩꯔꯦ ꯇꯣꯃꯦꯇꯣ ꯂꯩꯔꯦ ꯆꯅꯝ ꯈꯔ ꯂꯩꯔꯦ ꯃꯣꯔꯣꯛꯁꯨ ꯁꯤꯒ ꯃꯣꯇꯣꯔ ꯂꯩꯔꯦ ꯃꯌꯥꯝ ꯊꯣꯡꯉꯁꯤ ꯎꯍꯜꯂꯛꯀꯦ ꯃꯌꯥꯝꯗꯁꯨ ꯉꯥꯁꯦ ꯑꯗꯨꯝ ꯑꯩꯅ ꯑꯩꯈꯣꯏ ꯕꯖꯥꯔꯗꯩ ꯑꯣꯏꯅ ꯀꯛꯍꯜꯂꯦꯕ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯁꯨꯝ ꯀꯛꯍꯜꯂꯦ ꯑꯩꯅ ꯃꯀꯣꯛꯁꯤꯗꯩꯅ ꯁꯨꯝ ꯆꯥꯅꯤꯡꯉꯦꯅ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯍꯥꯎꯋꯦꯕꯀꯣ ꯑꯗꯨꯅ ꯁꯨꯝ ꯁꯤꯃ ꯍꯥꯞꯄꯅꯦ ꯁꯤꯁꯦ ꯉꯥ ꯉꯧꯕꯒꯤ ꯊꯥꯎ ꯈꯔ ꯂꯩ ꯍꯥꯏꯕ ꯑꯗꯣ ꯑꯩꯅ ꯁꯨꯝ ꯊꯥꯎ ꯈꯔ ꯍꯥꯞꯄꯒ ꯁꯥꯍꯟ ꯄꯥꯁꯄꯨꯔꯣꯟ ꯈꯔ ꯂꯩ ꯁꯤꯁꯦ ꯍꯥꯞꯆꯤꯜꯂꯅꯤ ꯍꯧꯖꯤꯛ ꯄꯇꯥꯁꯨ ꯍꯥꯞꯆꯤꯜꯂꯅꯤ ꯍꯧꯖꯤꯛ ꯇꯤꯜꯍꯧ ꯂꯩꯔꯦ ꯁꯤꯒ ꯇꯤꯜꯍꯧ ꯍꯥꯞꯆꯤꯜꯂꯅꯤ ꯍꯧꯖꯤꯛ ꯆꯅꯝꯁꯨ ꯍꯥꯞꯆꯤꯜꯂꯅꯤ ꯍꯥꯏꯕ ꯂꯩꯔꯦ ꯆꯅꯝ ꯍꯥꯞꯆꯤꯜꯂꯅꯤ ꯁꯤꯡ ꯂꯩꯔꯦ ꯁꯤꯒ ꯍꯥꯞꯆꯤꯜꯂꯦ ꯁꯤ ꯐꯖꯅ ꯑꯣꯠꯈꯥꯏꯕꯤꯔꯅꯤ ꯐꯖꯅꯕꯨ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯑꯣꯠꯄꯤꯔꯅꯤ ꯍꯥꯏꯕ खरा खरा मुनले तिलौसे एकदम कट थम्बदो नमचे हाचले मई उजी खरा पेलगा मीडियम थमगा मा पचलनी हाबा मिनिट मंगा मु थंबै मतुंग दा रखो गम कम मा हापिरनी फजना चिकन हो जा खले इसिंग कितंग हापिरनी हाबा सिगा मसला नहीं नवा जी मचू खरा हाचलनी हाबा सिगना जीरा लेरे सना मोरो सुब लेरे गरम मसाला लेरे संचीना धनिया पाउडर फजना ओखाइबिरनी हाबा फजना ओखाइरे खासी हापचनबिरगनी हाबा मखुमजे हांगदोनी फजना ओखाइबिरनी हाबा से मुंचले हाबा झुरी जाने हुजी मचन से हापचलनी मचन मैंने थम्बदोइना हापचलनी हाबा ओतिरनी फजना ओपी हाबा हुजी जाने हुजी ना हापचलनी हाबा हापचनबिरनी नासिदी बार बार ओपा जारो हाबा किसु होइनी हाबा ये ना मोरो तेकदो ते हापचनबिरनी जों तासु लेरे ते हापचनबिरनी पजी अमो फजना ओपिरनी and tam tam oto na napadiya kona to opi haba jadi nga mukum je kumjalani haba mu mukum je ni manga mo ore haba uti lagdo ni oto ore orla ni jam na dito to ino olo haba ona jam na to hokin haba dina to kumaya to oto alu kuchalani ये खांडो हबा खांडोनी आलू हाचलनी हबा आलू के कोना मुंदे हबा हाचले तो कोथंबरी हाचलनी jadi nesin kita ngapcang geraba si muka hacelan nesin se ऊपर भजना ओखाइलनी
ꯃꯈꯨꯝꯃꯨꯛ ꯀꯨꯞꯁꯜꯂꯅꯤ ꯍꯥꯏꯕ ꯃꯤꯅꯤꯠ ꯃꯈꯥꯏꯃꯨꯛ ꯈꯥꯏꯔꯅꯤ ꯃꯈꯨꯝꯃꯨꯛ ꯀꯨꯞꯁꯜꯂꯅꯤ ꯍꯥꯏꯕ ꯃꯤꯅꯤꯠ ꯃꯈꯥꯏꯃꯨꯛ ꯍꯧꯖꯤꯛ ꯉꯥꯏꯍꯥꯛ ꯍꯥꯡꯗꯣꯛꯑ ꯑꯃꯨꯛ ꯑꯣꯠꯂꯅꯤ ꯍꯥꯏꯕ ꯃꯩꯁꯦ ꯈꯤꯇꯪ ꯈꯔ ꯀꯟꯖꯜꯂꯦ ꯍꯥꯏꯕ ꯉꯥꯏꯍꯥꯛ ꯀꯨꯞꯁꯜꯂꯅꯤ hꯧꯖꯤꯛ ꯐꯖꯅ ꯑꯣꯠꯄꯤꯔꯅꯤ ꯍꯥꯏꯕ ꯈꯔ ꯃꯨꯜꯂꯦ ꯏꯁꯤꯡ ꯍꯥꯞꯄ ꯌꯥꯔꯅꯤ ꯍꯥꯏꯕ ꯍꯧꯖꯤꯛ आलूचे मुल्ले इसी हाकनी इसिंग सालगा थम्मे हाबा सिसे हापिरने हाबा इजांगी मतुंगिनि इसिंग से हापु हाबा फजना कब ओतनी मखुमसे ngah kupsilirani hojik makhumse hangdoni maise khara kangjale haba hojik thum su hapirani haba thum hapire mai changda khara khairani kadena दस मिनट में अगर थांगदारने हाबा जाने हाबा मैं से कंजले खरा मई से कंजले जाने हूँ फरीकोम से हापचलनी फरीकोम हापना लोरे हूँ ओलनी कबक मैम जेंगू पीस से दुम समाने चावना लई हाबा मैम जो थोंबी एक बार ट्राई तबू